चंपा मरुआ गुरु रे करो दलीसा। दलीसा। अजब संदोल पटोल ओढ़ावो। अरे। सोखी सादर गुरुजी रे सरणे परी सड़ावो। सड़ावो। हमें पंडुआ री मोड़े गुरु महाराज रा बगीचा रे मांय आसन दीधु है। अरे। गुरु महाराज दुर्वासा मुनि आसन माथे विराजमान हुआ है। हुआ। अठीन भीम जी है। अरे। ओड़ी दोड़ी फरे गुरु महाराज ने हाथ जोड़े। जोड़े। के गुरु महाराज, आपरो हुकम वे तो रसोई बीजी तैयार परी। अरे। तो एक पग रे माथे हाथ जोड़े गुरु महाराज ने अरज करे। अरे। एक पग वरणे दोय कर जोड़े। जोड़े। बात फरे मुख आगे मोड़े। मोड़े। के को जतरा मूं जोजन जावूं। अरे। खंड खंड रा थारे भोजन परा लावूं। लावो। खीर खोड़ ने खदेया परकावूं। अरे। और मन में आवे तो और गुरुजी परा मंगावूं। मंगावो। हमें गुरु महाराज पूठा फरे। अरे। ए भीम जी, मारे खीर खोड़ रो आज काम है करे। कोनी। खीर खोड़ रो मारे काम है नाई। अरे। वणियो रजकण ओबा रसोई। रसोई। सावळ पाके ने सावळ पाके टोकड़ी वियावे। अरे। चार पोर रे में ओबो परो पाके। ओए। ओबा रस बणावो। अरे। तो पारणो खोलूं, ऊंघतड़े सूर। सूर। नीतर हिंदुओं गान तरकोणे हूर। हूर। भीम जी विचार करे। अरे। ओबे जाणू तू। क्योंकि पाड़वा रे व्रत कीधोड़ो तो। अरे। तीन पोर रा हता नरणा। नरणा। साते पोर गुरु महाराज आवे दीधा घरे धरणा। धरणा। पंडवा रे व्रत कीधा शिव शंकर रा। अरे। और तो ब्रह्मा विष्णु फरे फूकरमा। फूकरमा। गुरु महाराज रे व्रत कीधोड़ा है। अरे। हमें भीम जी कह रिया है। अरे। के गुरु महाराज तो चार पोर में ओबो ऊंगावा री बात करे। वाह। और जो वो ओबो ओबो थी ऊंगे करे। कोनी। हमें पांच पौड़ी माजी गुताजी है। अरे। विचार करे। अरे। के 17 ओबो गुरु महाराज रो वावणो है। वाह। तो सत वे तो ओबो ऊंगे, नहीं तो ऊंगे करे। कोनी।